नमस्कार सांगने सांगने मम्मी सकाल सकाल उठिक मुर्ज पकाउछन् तुम भाव तो मुझे कर किसी ना मो झीस पछर लगी स्कूल जीव तो मैडम तक पछर लगी मैडम तक जगी जगी गले स्कूल आउ गोटे देखुना जिद्दी की छत पर रही टाटा बाय बाय करदेला आटे आस मुझे गाधे बाधे से रोसे को कचड़ा खाई जेपर्यंत मु न उठे से उठबनी एत जिदी तार आ मैडम आमर गाधे पाधे आसीगले मुर्ज पकड़ा माँ झील आसीगल 10टा बेले मुर्ज पकड़ा मो झील जो गाधे से आसबि के आसबि आ माँ झील आम बस मुर्ज पकईदे मुझे जगन्नाथ छिंचा तो मुंड जो टांगरा मुंड ना से मुंड को देवे पिटी ठाकुर ମୁଁ ଭାବିଲି ତ ଆଜି ତ ଡବା ସରିବ ତାକୁ ଟଣା ଘୋଷରା କଲେ ସିଏ କ'ଣ ଉଠେ ଟୋଟାଲି ହୁଙ୍କେନା ଆଉ 4ଟା ବେଳେ ଆମର ଏସି ଗୋଟେ ଆର୍ଟିଫିସିଆଲ କୁଣ୍ଡ ବନା ଚାଲିଛି ଆମର ଏଠି ଡଙ୍ଗି ବସିବା କୋଉଠି ନଈ ପୋଖରୀ କୋଉଠି ଉଣ୍ଡାଳି ବିଶ୍ୱାସ କରି ମୋ ଆଖି ପିଞ୍ଚୁଲେ ମୋ ଦେହ ହାତ କ'ଣ ହେଲା ମୋ ଝିଅ ଗୋଡ଼ରେ କାଳେ ପଡ଼ିଥାନ୍ତେ କିନା ମାନେ ମୋ ଦେହ ହାତ କ'ଣ ହେଇଗଲା ପୁରା ମୁଁ କହିଲି ଭଗବାନ ବଞ୍ଚେଇ ଦେଲି ସେ ଆମର ଯେମିତି ଆକ୍ଟିଂ ଏଠି କରୁଛି ମୋତେ ଲାଗୁଛି ଏ କୁଣ୍ଡଟା ସେଇ ବନଉଛି ଏତେ କାମ ସେ କରୁଛି ମଝିରେ 2ଟା ଜଣ ଯାଇ ନାଚ ଡ୍ୟାନ୍ସ କରି ପକେଇଲା ଆଉ ଏଠି ପାଲା ପଡ଼ୁଛି ପାଲାରେ ପୁଣି ପାଣି ପଶିବ